अब का हाल है भैया जी? अच्छे हैं ना? पता है ना, चोल वंश पढ़ रहे हैं आए। तो आज हमनी के चोल वंश पढ़म सो। मालूम बा ना पिछला वीडियो में का बतैले रहनी? याद रखे के बा, ना याद होई तो बहुत दिक्कत के बात बा। आज आगे बढ़े वाला बानी सो, ठीक बा? चली आज देखल जा चोल वंश के मजाक ना। कबो कबो हो चला तो मजा आवेला, क्लास इंटरटेनमेंट रहे तो मजा आई। दिमाग पर प्रेशर होई कि आप पढ़म तो दिक्कत बा। ऐसे दिमाग पर प्रेशर लेके पढ़ला की जरूरत नहीं है। प्रेशर देने का, टेंशन देने का, लेने का नहीं रे बाबा, ठीक है? चलिए पिछला वीडियो में हम बतैले रहनी चोल वंश के बारे में, चोल शासक के बारे में का बतैले रहनी, चोल साम्राज्य के बारे में बतैले ना। चोल साम्राज्य में का रहे, उड़ के बारे में बतैले रहनी। थोड़ा सा रिमाइंड हम करावे के चाहते नहीं। पिछला वीडियो में हम रूरल सबके का बतैले रहनी, उड़ का रहे, सभा महासभा का रहे, ठीक बा। कार्य समिति के मध्यस्थ जरा कहल जाला, मध्यस्थ केकरा के कहल जाला, ई सब बतैले रहनी है ना। उस समय में चोल वंश के समय में जो कर लिया है उपज के 1/3 भाग लिया है, ये कन्फर्म बा। यहाँ तक हम नहीं पढ़ रहनी सर, शायद देख लो तो पता हो, नहीं देखे होंगे तो थोड़ी सी दिक्कत हो सकती है। तो आज हमने को वही क्रम के आगे बढ़ाओ जाए कि सामाजिक प्रचलन कैसे रहे चोल के समय में, ठीक बा। तो चलिए चोल के समय में हमने के सामाजिक प्रचलन में क्या जगह थोड़ा सा रिमाइंड करा देता नहीं, रिकॉल हो जाए, मजा आ जाए। तो सबसे पहले बता देता नहीं कि उड़ पढ़ रहे एक पढ़ूँ और बहुत कुछ पढ़ ले बानी, लेकिन वो चीज़ चर्चा ना करना, थोड़ा सा नीचे से थोड़ा सा उठा के लिया होता नहीं। उड़ बतैले रहनी जौन के बतले सर्वसाधारण लोग के एगो समिति रहे, का रहे सर्वसाधारण लोग के का रहे भैया जी, सर्वसाधारण लोग के एगो समिति रहे जौन के काम का रहत रहे, जौन लोग के काम रहत रहे कि ए देख देख केने जमीन बारे, देख जमीन केने बा, हड़प ओकरा के अधिग्रहण करत रहे लोग, ठीक बा। काहे खातिर बगीचा बन जाए, ठीक बा, ना होके तो तालाब के लोग खुदवा दिया। तो ऐसा लोग के सर्वसाधारण लोग के मतलब एगो समिति बनल रहे जौन के कामे रहे, गांव के लोग रहे जौन के कामे रहे कि केने जमीन खाली बा तनी तालाब बना दिया, केने जमीन खाली बा बगीचा लगवा दिया, ये सब काम रहे। तो सर्वसाधारण लोग के एगो समिति रहे उड़, जौन क्या कहल जाता है उड़ समिति, ठीक बा। एगो रहे हमनी के महासभा, महासभा कहनी सन आ एकरे के कहीं कहीं सभा भी कहल जा सकता, ठीक बा। कहीं कहीं सभा आ महासभा दोनों एक चीज बा। तो कबो कबो कहत रहे तो ई केकरा खातिर रहे, जौन महासभा लगत रहे ना नदी के किनारे चाहे गाछ के नीचे। तो आज भी मतलब पुरानके ज़माने में तो बहुत सारा मतलब पंचायत ये होता है जहाँ गाँव गाछ वृक्ष तनी बढ़िया बा, ठंडा हवा लगता, वह पंचायत बैठा दल भाई, आज भी होला। लेकिन आज तो वो पंचायत वाला जमाना नहीं है, वो तो पंचायत करावे वाला लोग के घरे में खुद रोजमर्रा पिटी होता है कि पंचायत कराई, पुराना जमाना खत्म। तो चोल साम्राज्य में महासभा होता है ब्राह्मण और अग्रहार के, हई जौन महासभा और सभा रहे ना, ये ब्राह्मण लोग के रहे समिति एगो, आ बरियम नाम के समिति मतलब एकरा के संचालित कर रहे, समिति ना रहे, ई सभा रहे। केकर सभा रहे तो ब्राह्मण लोग के रहे आ अग्रहार लोग के रहे, केकर अग्रहार, अग्रहार और ब्राह्मण लोग के रहे, अग्रहार और ब्राह्मण लोग के एगो सभा रहे। किसका था भैया जी? अग्रहार और ब्राह्मण लोग के एगो सभा होत रहे जौना के संचालन करे खातिर एगो समिति बैठत रहे, वो समिति के नाम का रहे वरियम समिति। समझ में होता कि हिल जाता है हिले ना दे, वरियम समिति का नाम रहे वरियम समिति। ई क्या करत रहे, वरियम समिति जो रहे ना ई सभा या महासभा के संचालित करता है, एक थ्रू होता है। लेकिन हेमे कौनो ऐसा समिति ना रहे, बस ई खुद अपने आप में एगो समिति रहे जो गाँव लोग के, गाँव वाला लोग के मिलके होता है, ठीक बा। तो अग्रहार और ब्राह्मण लोग का सभा था या महासभा था, ये वरियम समिति जो करती थी इसका संचालन। और इसमें प्रत्येक व्यक्ति को क्या कहा जाता था जो इसमें भाग लेता था, मतलब वो मीटिंग जब होता रहे तो वहाँ लोग बहुत लोग सदस्य, मान लीजिए सभा जुटल बा तो में ढेर लोग आई, तो ढेर लोग में प्रत्येक लोग के जे भी सभा में संचालन मतलब में जुड़ल बा उस सभा के प्रत्येक व्यक्ति के क्या कहल जाता है इहो बतैले रहने। प्रत्येक व्यक्ति के कहल जाता है पेरू मक्कल, पेरू म आधा क पूरा क आप ल, आधा कहाँ ले पूरा क ल, ठीक बा। पेरू मक्कल, तो पेरू मक्कल क्या रहा है वहाँ के प्रत्येक सदस्य के इस सभा में भाग लेवे वाला लोग के प्रत्येक सदस्य के पेरू मक्कल कहा जाता है। इस समझ में आवता कोनो बात नहीं है। ओकरा बाद मध्यस्थ रहे, मध्यस्थ
मध्यस्थ केकरा कहल जात रहे मध्यस्थ थ थ थ रहे त थ थ त थ थ ठीक है। मध्यस्थ केकरा कहल जाता है तो देखो जब गांव के समिति में कुछ ऐसा लोग रहे ना जे वेतन भोगी रहे, मतलब वेतन दीजिए पैसा दीजिए तमाशा देखिए, तो ऐसा कुछ लोग रहे जौना में पैसा दियात रहे और काम करत है, तो वेतन भोगी, वेतन मतलब जे लेते रहे वेतन दियात रहे तब काम करत है, तो ऐसा समिति कुछ लोग के रहे वो लोग के कहल जाला मध्यस्थ, ओकरा के कहल जाता है क्या कहल जाता है मध्यस्थ। ठीक बात, तो इस समझ में आ गल समिति का वेतन भोगी, वेतन भोगी समिति का व्यक्ति, समिति वेतन भोगी यानी जो वेतन लेकर काम करता था वेतन भोगी। समझ रहे हैं बात को? अगर समझ में आता तो ज़्यादा लिखला के कोनो जरूरत न, बस थोड़ा सा हमें इंडिकेशन करता नहीं कि हई चीज़ हवा हमने के पिछला वीडियो में रिवाइज कर ले आ नहीं देख ले तो जाके देखिए, आ देखें तब न बुझाइए, ना देखें तो का घंटा बुझाइए। चलिए मध्यस्थ समिति ये होगा समझ में, जो उपज के कर जो लागत रहे उपज के वो कितना लग रहा है 1/3 लागत रहे, ठीक बा 1/3 भाग उपज के कर लागत रहे। आगे बढ़ रहे तो अब इतना चीज़ हम रिकॉल करा देने की इतना चीज़ रहे लास्ट में जब हमने के पढ़ के छोड़ लेना चाहिए। आज अब शुरू कौन करे के बाद तो शुरू समझ लें कि उस समय में ना सेना के एगो सबसे संगठित अंग रहे, सेना के सबसे संगठित अंग कौन रहे, सेना के सबसे संगठित अंग, सबसे संगठित अंग का था, सेना का सबसे संगठित अंग के नाम रहे पता बा कौन चीज, सेना के सबसे संगठित अंग के नाम रहे पदाती। क्या नाम रहे पदाती। पदाती सेना जो रहे ना चूल समय में वो पदाती सेना सबसे संगठित सेना रहे, कोनो बात नहीं है। आगे देखिए आगे पॉइंट के हमने के नोट करता सब सेना के सबसे संगठित अंग क्या रहे पदाती सेना रहे। अच्छा वहाँ के बात करते हैं कि चोल समय में जो एगो नाम आवेला कथी के कवि के नाम आवेला जीवन गुंदर, ठीक है जीवन गुंदर के एगो नाम आवेला। ई का रहला जीवन गुंदर का रहला ई बता भैया, थोड़ा सा नाम टेढ़ बा का करें नाम टेढ़ बा तो हमरो टेढ़ न बोले के पड़ी। तो सेना के सबसे संगठित अंग रहे पदाती कहल जात रहे। जीवन गुंदर एगो रहलन तबिल कवि रहलन कमी ना तमिल एगो कवि रहलन जौन की कलोतुंग प्रथम के समय में ई आए रहलन, ठीक बा कलोतुंग प्रथम के इनकर एगो रचना भी रहे, इनकर रचना के का नाम रहे आई देखो जा ई का रहलन एगो प्रसिद्ध कवि रहलन, प्रसिद्ध कवि का रहलन भैया जी प्रसिद्ध कवि रहलन। इनकर एगो रचना तमिल कवि रहलन, ई ध्यान रखे के बाद तमिल कवि रहलन। और इनकर रचना कौन रहे, इनकर रचना के नाम है कलिंग तु पर्णी, कलिंग तु पर्णी, ठीक बा इनकर रचना के का नाम रहे कलिंग तु पर्णी। समझ में आता ना का रहे सेना के सबसे संगठित अंग जो रहे ना चोल साम्राज्य में वो पदाती सेना रहे, ठीक बा। जीवन गुंदर के एगो नाम आवेला जौना कि याद रखे के बाद जीवन गुंदर के रहे प्रसिद्ध एगो कवि तमिल कवि रहलन जी रचना कैले रहलन कथी के कलिंग तु पर्णी के रचना कैले रहलन। ई बात समझ में होता। अब आगे अगर हमने के पढ़म सन तो जीवन गुंदर के बाद में आवेला 3 गो रत्न बालू, एगो तमिल कवि के 3 गो रत्न बालू, ठीक बा। ओकरा बाद आपका कन्नड़ का 3 त्रिरत्न है। ये बहुत इंपॉर्टेंट भैया पॉइंट बा, एकरा के याद रखिएगा। अब था भेजा में घुसता ना तो थोड़ा सा तो करे के पड़ी। चलिए हम बता देते हैं आपको तमिल त्रिरत्न थे 3 त्रिरत्न मतलब 3 गो व्यक्ति